श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेचा हा मंत्र नक्कीच श्रवण व पठण करा. हा मंत्र अगदी रोज पठण केला, त्याचबरोबर श्रवण केला तर घरातील अन्नधान्याची कधीही कमतरता राहत नाही. अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः. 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 अन्नं ब्रह्म इति
अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति
अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। अन्नं ब्रह्म
अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः। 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 अन्नं ब्रह्म इति अन्नपूर्णाय नमः।